जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो एपिसोड 4 में आप मन सबके स्वागत है। और आप मन देखे हा कि पिछले एपिसोड में जो सन्नाटा रहिस हे, वो ह फिर सब काम करई छोड़े हरकत का। तो एमा ए चौथा एपिसोड हमन देखे ले मिलही कि का सही में छोड़ही कि नहीं छोड़ही, अंत में का होही और कैसे एक औरत के जिंदगी बर्बाद होथे। ये लास्ट एपिसोड है हमन के। ओकर बाद हमन दूसरा स्टोरी भी आप मन के लिए ज्ञानवर्धक लेके आबो, ठीक है। तो जाके देखा चौथा एपिसोड में कि का होथे। तब तक के लिए धन्यवाद। जय छत्तीसगढ़। भाई जी तो गए पानी। अब मोका कुछ न कुछ गणित लगाए ल परही। अब थोड़कन पिए हैं तो ओतका पिए में तो मजा आते नहीं है। एक तो पहली के पियइया आदमी, का जुगाड़ जमाए जाए। वो दारी तो साइकिल ल बेच दिए रहे, धान मिसा गए हे और डौकी गए हे पानी बर। तब उसको देखते हैं। 5 किलो तो होबेच करही, माने आज के खर्चा तो जरूर हो जाए। कोन दुकान में लेगना चाही? हाँ, वो लादा पेटला के दुकान में लेगना चाही। ये डौकी मत आ जाए। अब मेरा फुल हो गया। अब देखत हंव डौकी काय करही। ये समस्या क्या है? चावल बेच दिया हूँ, कल घर को उठा के बेच दूंगा मैं। मेरे को समस्या क्या है? नाम मेरा क्या है? सन्नाटा। चलो देखते हैं क्या होगा। साले के भाजी खोदई ला खा खा के त्रस्त हो गए हैं। मुर्गा चिकन बिरयानी चाहिए, जो होगा देखे जाए। फिर ये मोर घर है कि ये है मोर घर है? आन घर को खुसर गए तो मोर खर्री में भूसा का भर दे है। फिर ये डीटीएच तो मोरे घर में टंगा है, माने हाँ। सब परेशान। डौकी मोला परेशान करत हे कि मैं डौकी ल परेशान करत हंव, ए मोर समझ में नहीं आथे। अरे, डौकी का जी देख रही तो दिक्कत कर दे है। चलना चाहिए। ये काकर मोबाइल का पा गए, बेच दूंगा। इसका है, कोई 50 में ले है, 100 में तो लेबेच करही। का है, अच्छा ब्रांड के मोबाइल लगत हे। ये हर मोटोरोला है कि टाटा डोकोमो है, बेच दूंगा रे। कोई लेगा रे 50 रुपया में रे, मेरे को पौवा दे देना और ये मोबाइल को रख लेना। इसका है, चोरा के लाए हंव, तेला पाए हंव, मोर नहीं जाने। रे डौकी का हाल चाल है? डौकी झाड़ू मारत हे। अरे झाड़ू वाली तोर प्यार मा, महुआ पी के आ गया मैं घर मा। ए वो, ए पिया तो, आ तो, ए पिया तो। तैं कैसे करत हस? अरे मैं का करत हूँ? ठीक से खड़ा तक नहीं हो सकत। पी दिए हंव पाँच फोकट के तो। कामा के पैसा पाए हस त? काम में जाता हूँ तो पता नहीं है का डौकी? और तैं तो मोर पापा ना कहि के आ रहे कि मैं दारू वारू नहीं पियों कहि के फिर। सॉरी यार डौकी जी, मैं माफी मांगत हूँ, तोर पापा रंग नहीं पियों कह रहे हैं। तो फिर अपन डौकी जी, माफी दे देना मेरे को, आज भर पी लिया हूँ, ठीक है ना? और अपना जबान में लगाम रखो, नहीं सन्नाटा जब सन्ना जाएगा ना तो देखना क्या होगा। तोर जैसे झूठा इंसान मैं नहीं देखे हंव। कमा रहा हूँ, अपन जांगर में पियत हूँ, तो समझ गए? झूठ काहे बोले थे मोर पापा ना? तो झूठ बोल के लाए हस। जंगर चोट्टा समझतस तैं? जंगर चोट्टा आज हाँ, समझ, चाउर के नहीं बेचंव, समझ गए? पीना रहिथे कमा के पीथंव, चाउर बेचइया दिखथंव। तैं समझतस का अपने आप का? त मैं तोर संग अब नहीं रहंव, मैं अपन पापा ना फिर से जाहूँ। अब मैं दोबारा आऊँ जा नहीं। सकते हो, कोई दिक्कत नहीं है। झूठ बोल के सुन, सुन, सुन ना। हाँ। एती तेती के बात छोड़। पहली ठीक से खड़ा हो। ए, ले आ। लेड़मेड़ात हस दरुहा। सुन ना, सुन ना, सुन ना। ये तोर गला के सोन के का? सोन के नो हे, तोर चक्कर में कहाँ के सोन चांदी, सबका तब बेच के खा गए हे। सोन के होय त बता देना। सोन के होय का बेच के खाबे? अरे, अउ बड़का बनवाहूँ कथों पगली, बड़े वाला। नहीं चाहिए वो बदल के आने बनवा लेते हैं। मैं सब जानत हूँ। ले, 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 का जानबे तैं? कितना दरुहा एक काम करो। हाँ। वो 200 रखे इसका। दू के चार दे हो। दू के चार दे। रखे हम। हैं? नहीं रखे हम। अरे, दू के चार ले लेबे। बेच दहूँ मोबाइल पे तेला। ठीक है ना? ते का का बेचबे, एक दिन में हुक बेच देबे। तो कौन ले रे डौकी? फोकट में नहीं लेवाय जांगर चोट्टी, कौन ले? समझथस का तैं? तैं अपन आप का का समझथस दरुहा? मैं का समझहूँ? तोर संग जांगर चोट्टी नहीं हूँ, कमा के खिला रहा हूँ मैं। समझते क्या हो? का कमा खिलाथस, सबको तो बेच डारे हस। अब ये सोन के का तोर गला के हे, कुछ तो बता दे। सबका तो बेच डारे हस। तभे तो अतका दिन ले तोर गला में दिख गए। सुन। जांगर चोट्टा नहीं तो। ठीक है, मैं आज के बाद अब तोर संग नहीं रहना चाहूँ। जबान संभाल के बात कर, नहीं रहत तो का संसार में मोर छोड़ कौन है तोरो? वो डोकरा लंग रहिबे, अपन बाप लंग। हाँ। और रखबो नहीं करे। अउ अपन जबान नीचे संभाल के रख। काहे? तैं अपन जबान नीचे संभाल के रख। तोर जबान बहुत ज्यादा हो जाथे, समझ गए? बहुत ज्यादा जबान लड़ाथस, समझे में नहीं है। एक ते जबान नीचे रख के बात कर, समझ गए? समझतस का तैं अपने आप का? एकरे वजह से मोर पापा ने झूठ बोल के लाए रहे। का तोर पापा लोग तैं बहुत तो होए। तो संगवारी हो, सन्नाटा जो हे, वो फिर से वही हरकत करत हे, रोज पी पी के आना, पी पी के आना, हर दिन, हर दिन, हर दिन, और फिर मारपीट करत हे। अब ओकर जो घर वाली हे, अब वो आगे का निर्णय लिही, बाबूजी का निर्णय लिही, तेला आप मन के आगे जाके मिलही। ठीक है, तो जाके देखव आगे। कौन सा जनम के पाप हे जेन भगवान मोके दिखात हे इसनहा दरुहा डउका के देके। हे भगवान, पता नहीं मोर जिंदगी में का हो है, का करम है, का करम कर रहे जो इसनहा होथे मोर साथ। मैं का करंव? मैं का करंव? का करम कर रहे जेन इतना होइस मोर साथ? कोई दिन तो आत्महत्या कर ले वैसे लागथे। कैसे करंव मैं, का करंव? अब बहुत हो गया, अब मैं जात हंव, मैं दोबारा आबे नहीं करंव, चाहे कुछ करे, जिया चाहे मरा। का होगे नोनी? खुश रहो। का होगे? फिर काहे बर रोवत हस? फिर चालू हो गया ओकर मारपीट। अरे, फिर मारपीट करत रहिस? हाँ। तो नहीं छोड़े पिए खाए ला वो? नहीं, दू दिन बस ठीक रहिस त फिर चालू हो गया। ले न, मोको फोन करत हे, जा घर में आराम कर तो। जा, मोर फोन कहाँ है? मजा आ गया यार, फेर ना पिए बर पिएन। अउ मंगाना रहिस यार सन्नाटा भाई, दारू कम पर गे गा। का हे? अरे मोर ससुर के फोन आ गया यार। देख देख, बात कर ले। ना, कचर कचर एकर। बात कर। हाँ बाबूजी। हाँ। जाने मत। हाँ। हाँ, हाँ, कैसे लेवन घरे कति आना है ना? हाँ, तो घर आ तो कुछ बात करना है। कुछ काम रहिस का? चला, चला, ठीक है, मैं हाँ अपन घर कती नहीं आंव, मैं तोरे घर कती आथंव, ठीक हे, का बात हे तेन, बइठ के बात करबो। हाँ, हाँ, लेवा रखत हंव। हाँ, हाँ। काकर फोन हे गा सन्नाटा भाई? अरे, मोर ससुर के फोन यार, काय अड़चन आगे, अर्जेंट आ कथे। हाँ। अब कइसे करंव भाई, थोड़ा ना। ते आधा आधा पेग माढ़े ते पी ले ना, त चलथन। अब ले कते मोर ना ज्यादा हो जाए त मुश्किल हो जाए, तो मैं इससे हो गए हे मोर। ले त फिर मैं निकलत हंव भाई, नाराज मत होबे भाई। हाँ, अब फिर तोर मोर दोस्ती में का नाराज होना हे यार। ठीक हे सन्नाटा भाई, त फिर एक गिलास के देखी ना, त दिक्कत हो जाए, एक गिलास के साइड में कर, अब मैं चलत हंव, ठीक हे ना? मैं कहा, महूँ जाहूँ ना तोर संग में गा। चल, चल, चल। अरे ससुर का चीज बर बलाय हे, अब फेर थोड़ा पी डरे हंव, एखन कहाँ से ना हो जाऊँ। त चल, कुछ अर्जेंटे काम होहय, अब इसने हे जइसे तइसे जाहूँ। बैठ। खुश रह। ससुर जी। इतना कन पी डारे हस के ते अपन आप को संभाल तक नहीं सकत हस। सुन बाबूजी। हाँ। का जात बलाय हस? मुद्दा मामूला। नहीं गा, त तैं लेके गे रहे नोनी का मोर, ठीक हे, दोबारा के मारा पीटा नहीं, ठीक हे, सामान नहीं बेचना, दुनियादारी करके। अरे त वही काम फिर करा सकता है। तोर बेटी खुशी से हे, बात कराओ। का खुशी से हे, बता ना तैं, का खुशी से हे? ओकर लाइफ तो बर्बाद कर दिए, ओकर साथ सबके लाइफ के बर्बाद कर सकता है। हो जाथे ससुर जी पीना खाना, बाकी कमात त हंव। ये चीज का कब से तैं बोलत, तेला पहले बता ना, कब से तैं बोलत हस? शुरू से तैं बात का बोलत हस तैं, हैं? ओकर पूरा जिंदगी बर्बाद कर दिए तैं, हाँ। तोर साथ में इतना जिंदगी जुड़े, सब ओकर जिंदगी। कहाँ हे मोर बेटी, कहाँ हे तेला बता? घर में रही, वो कहाँ ले रही? मार पीट के तो भगा दिए, घर में हे, बुलाओं का मैं ह? झूठ काहे बोलत, झूठ काहे बोलत हे, झूठ काहे बोलत हे, झूठ काहे बोलत हे? ससुर, ससुर जी से रहो। नहीं तो झूठ काहे बोलत हे? हाँ। बेटी हे, तोर बेटी हे ना, अब तोर बेटी नो हे। का कथे? पराया अमानत, वो मोर अमानत हे, मारंव के पीटंव। तैं कइसे मारे ले बता तो तैं, हाँ? डउका मैं ओला कमा के पोसे। कइसे मारबे तैं, हाँ? तोर जांगर नहीं चले, तहूँ चल। तो नहीं तो तैं कौन सा कमात हस, ओकर जिंदगी ल बर्बाद कर सकता है, हाँ? बुलात हंव। ससुर। प्रियंका? हाँ। आ तो। वो घर में हे। हाँ बाबू। हाँ बाबू। एती आ तो। ले, बता, झूठ तो बोलत रहे तैं, हाँ? ये डौकी कब के आ गए हे? बड़ा ए जाथे। बस मार पीट के मैं दारू पिए गए हंव। तो ये डौकी एती हे। हाँ, कहीं कहे का बाबू? मोर डौकी, मोर लइका ससुर जी, परंतु मैं आप मन के इज्जत करथंव, त एला कुछू नहीं बोलत हंव। तो मैं अब नहीं भेजंव अपन बेटी का, ओखर अच्छा तो मैं अपन बेटी का ना इहें पाल के खवा लहूँ, लेकिन नहीं भेजंव तोर साथ में ओकर जिंदगी ला मौत में नहीं ढकेलंव मैं। पाल लहूँ अपन बेटी का, इसने। कइसे वो बता, जाए के विचार हे के नहीं? जाए हुआ। मोर एती थोथना म देख के बात कर। तैं मोर लंग बात कर, नहीं जाए त नहीं जाए, जाओ। देख डोकरा, तैं बहस मत कर मोर लंग। तो का बहस, बता, का बहस? मैं लेके जा, हाँ। का बहस? मोर डौकी हे। नहीं जाए वहाँ। ए, नहीं घुस तो। नहीं जाता मैं, नहीं। अरे, मैं अपन डौकी लेके जाहूँ। भाई होती हे। तो कैसे मौका नहीं रखना, हो जाती। तोर असन असन मौका 36 मिल जाए। सन्नाटा मेरा नाम है, संभाल डोकरा का। तुम्हार बाप बेटी के चक्कर में मोर रहना बेकार हे। तोर असन। हाँ। तो जय जोहार संगवारी हो। तो हमन के मकसद ए रिसे कि छत्तीसगढ़ म ही नहीं, हर जगह दारू के वजह से कैसे एक औरत के जिंदगी बर्बाद होथे। एकरे चक्कर म ए वीडियो म जो शॉर्ट फिल्म हे, हमें ई शिक्षा दिए गए हन। तो ये चीज़ वीडियो के जितना ज़्यादा शेयर करा, ठीक है, ताकि कोई भी की ज़िंदगी बर्बाद मत होए, कम से कम एक छोटा सा शिक्षा तो कम से कम मिलही। और बाकी आप मन का मैं अपन टीम मन से मिलाना चाहत हूँ, ठीक है, तो सबसे आप मन का मिलात हूँ। जय जोहार संगवारी हो, मैं हरों लक्की निषाद आप मन के। मैं सोनू वस्त्रकार। जय जोहार संगवारी हो, मैं दिशा वस्त्रकार। अउ हमर वीडियो में बने रहिहा। जय जोहार संगवारी हो, मैं प्रियंका। जय जोहार संगवारी हो, मैं शेखर विश्वकर्मा उर्फ सन्नाटा। जय जोहार संगवारी हो, मैं मोनू बलर उर्फ मोनू वर्मा। ठीक। मैं राजेश श्रीवास। तो जय जोहार संगवारी हो, हमन अपन सबका अपन परिचय दे चुके हैं, ठीक है। तो हमर ए वीडियो में ही मकसद रहिस हे कि कैसे एक औरत की जिंदगी का दारू बर्बाद करथे शादी के बाद, और कोई भी जो भी शादी करके ले जाथा कोई भी दूसर के बेटी बहन का, तो ओकर इज्जत करा, ठीक है, अपन काम धाम में ध्यान देवा, कोई की जिंदगी बर्बाद मत करा। ऐसे नहीं है कि ओकर बेटी के बस जिंदगी बर्बाद करा था तो ओकरे बस जिंदगी बर्बाद होही, ओकर साथ पूरा घर के जिंदगी बर्बाद होथे। छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन देखत हव कि भैया बताइस हवय जो भी कि दारू के वजह से का का होथे, त का बोलथे, ये दुनिया में मतलब ये सब तो चलत हवय कि दारू के चक्कर में मतलब मारपीट ये सब तो होवत हे अउ जिंदगी भी बर्बाद होत हवय। त अइसना मत करो। अउ जो हमन के वीडियो है संगवारी हो, वो हर घर के कहानी है, ऐसे नहीं है कि एक घर के कहानी है, वो हर घर के कहानी है। तो आप मन से निवेदन है कि जो वीडियो है ओका लाइक, शेयर और सब्सक्राइब और बकायदा आप मन से विनती है कि कमेंट करना ना भूले। जय जोहार, जय छत्तीसगढ़ हो। हमन आप मन के लिए ऐसी शिक्षा वाले स्टोरी लेके आबो, ठीक है? तो हमारे दोनों चैनल जो जी शॉर्ट लक्की है और जी म्यूजिक प्रोडक्शन है, ओका जाके सब्सक्राइब करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आप मन देखे कि हमन के स्टोरी में ये दिखाए गए रहिसे कि कैसे नशा ह हर कोई की जिंदगी बर्बाद करथे, खासकर एक औरत की जिंदगी बर्बाद करथे। अउ जिन पीने वाला तो पीथे, लेकिन ओकर साथ म पूरा फैमिली, ओकर पूरा घर परिवार सबके जिंदगी बर्बाद होथे। तो आप मन से सबसे विनती है, ऐसे कोई हरकत मत करा कि दूसर के बहन बेटी के जिंदगी बर्बाद होए, ठीक है। और ये वीडियो ला जाके शेयर करो और ऐसे ही हमन आप मन के लिए ज्ञानवर्धक वीडियो लेके आबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।